आ जाओ, बैठ जाओ। खिला लूं के माँ इसने? खिला लो, कौन नाटै थमने खिलाण ने? मेरा जी करे खिलाण ना, अच्छा लग गया यो मेरा बेटा, मेरा बेटा है यो लाडला। अरे आयुष, तू इतना अच्छा बेटा है मेरा, देखिए। और मेरा बेटा, मेरे पै तो राजी हो खेल है ये। और राजी हो खेल है। मन दे दिया कर, तो मैं खिला लिया। खिला लिया करो, कौन नाटै थमने? मन दे दिया कर, मैं खिला लिया, तू काम कर लिया कर, और मैं थोड़ी बहुत देर खिला लूं, मन अच्छे बहुत लागे बालक। खिला लिया करो, ठीक है। बस मेरे भगवान ने दिए कोनी थोड़े से ना, मन बालक बहुत अच्छे लग गए हैं। मैं ना खूब अच्छी तरह रखूंगी, तू टेंशन ना लिए किसी बात की, मैं खिला लूंगी। आयुष बेटा, आयुष मेरा बेटा है, मेरा आयुष। तो कितनी बार कह रखी है ना दिया कर, ना, ना। खिला, हाथ जोड़ी, मन्ने खिला दो। खिला लेण दो ना थोड़ी देर। नजर लगा देगी मनु से, ठीक है? इसका तो हमने कोनी बालक, इसको नजर लगा। क्या हो गया दीदी, मेरे बालक ना होए तो? देख, मैं तेरे ते कै बार मना कर रखी है, तू तो है मनहूस, तेरे तो बालक होंदे कोनी। इस छोरा को नजर लगा देगी, छोरा तै दूर रहना है तन्ने, छोरा के धोरे नहीं दिख जाएगी बिल्कुल भी, बता दिए तेरे ते। दीदी, खिला लेण दो, बालक ही तो है, खिलाया करे बालक ने। जब तेरे को मना कर दिया ना, कोनी देणा तो कोनी देणा, यो खिलाणा मैं खिला लूंगी, ना ज्यादा करे कशिश ने बुला दूं, कशिश ते खिला लिया करेगी, ठीक है? इस ते देने की कोई जरूरत नहीं है, बता दिए तेरे ते। के हो गया दीदी? मेरे बालक ना होए तो कदे तो भगवान देवेगा। ये तो भगवान की देन है, कदे आज है तो कदे काल है, आगे पीछे तो हो जाए है। मैं तो बुरा थोड़ी सोचूं आयुष का। कोई बात कोनी दीदी, तुम खिला लिया करो। तेरे ते मना कर दिया ना, आइंदा तने इसते छोरा दे दिया तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। नहीं देना तो मतलब नहीं देना, और ज्यादा करेगी तो मैं भाई ते बता दूंगी। आगी समझ में? तेरे दिमाग में फिट बिठा लिए, समझ गई ना? मेरे ते बुरा कोई नहीं होगा। रो ना दीदी थम, ठीक, कोई बात कोनी, खिला लिया करो। या अपने पने ही सासू खड़ी हो रही सै, थमने ना बेरा। मन्ने तो 10-12 साल हो गए देखते देखते आई हूँ, मेरे ऊपर तो नुए राखा है ये। ये बालक ना होए तो मैं के करूँ, मैं कड़े ते लेके आऊँ, तो बता दे, मन्ने कड़े मिले, मैं ले आऊंगी। किमे बात कोनी, खिला लिया करो ना तुम, ठीक ना से। खिलाण देओगे, मैं अनाथ आश्रम में ते ले आऊंगी, मन्ने बालक चाहिए है, मैं बालक ले आऊंगी। और ये नु जाने मन्ने ये भुंडा सासू तो गई मर, अपने सिर पे या बैठ गई, बस बात या है। इब या तो ब्याही जावै कोनी, 2 साल, 4 साल, मेरे बालक हो कोनी तो मेरा जीना हराम हो रहा है इस घर में, यो कोई रहना कोनी मेरा। बता, ये मैं के करूं, किसकी सुनूं, किसकी ना सुनूं, किसकी मानूं? इसकी सुनूं तो मरगी, उनकी सुनूं तो मरगी। आज इनके भाई ते बात करूंगी, के कहेंगे और के ना कहेंगे, बात तो करनी पड़ेगी मन्ने। के हो गया? हैं? के होया? दीदी ने मेरे पै आयुष खोस लिया, लेण कोनी दिया मेरे ते। किसने खोस्या? रितु दीदी ने खोस लिया। न्यू कुकर खोस लिया? न्यू बोली, तू बांझ है, इसके धोरे ना आया कर, तन्ने कोनी लेण दूं मैं तेरे। उसने मैं बताऊंगा, कड़े है वा? बाहर ने गई लड़ लड़ा के मेरे ते। पिंकी तो कोनी नाटै, वा तो न्यू कहती खिला लिया करो, मैं कहा। फिर ये क्या मतलब होया उसका? फिर वो दीदी कोनी खिलाण देवै मन्ने। भगवान ने ना दिए तो फिर? मैं अनाथ आश्रम में ते ले आऊंगी बालक, मन्ने बालक चाहिए। तो न्यू कर, अपना आराम कर ले जाके और चिंता ना करया कर, ठीक सै? मैं बात करूं उससे। ठीक सै। ए रितु, के बात है? के बात होगी भाई? तेरी भाभी ते लेण क्यां कोनी दिया छोरा? कोनी लेण दूं, बात क्यों? कोनी लेण दूं। के मतलब है? तो नजर लगा देगी वा। तेरा छोरा सै वो। तो मेरा कोनी तो मेरा है, और किसका है? तेरी भाभी, तेरे भाई का है। तो है तो भाई, के बात होगी? वा नजर लगा देगी उसका अपने। हाँ, नजर लगा देगी वा। न्यू नजर ला के दियो तो भगवान की देन सै वो चीज, ठीक है? किसे का दे दिया और किसे का ना दिया। देख भाई, मैं कोनी लेण दूं। हाँ, कोनी लेण दे, न्यू ही सै। ठीक है, इसे तो लिया, मेरे पे इतना फालतू टाइम कोनी बकवास। हाँ, मैं आपे ले आऊंगा, ठीक सै ना? और आगे तक कोई जरूरत नहीं उसकी कहने की, ठीक सै? मैं करूंगी रेडी। हाँ। ठीक सै। लेवेगी या, मैं करवाऊंगा इन्हें। लेण को दिया ने, बता के सांग होया यो। कोई जरूरी है भाई भगवान किसे के दे दे और किसे के ना दे दे? बता, ना दिया तो म्हारी के गलती है? अरे हो जाएगा, कदे कर्म में लिखा होगा तो। सुना है के? हाँ। ये तू न्यू बता, यो बाहर रोला क्यां का हो रहा है पहला तो? ये भाई चिल्लाण लग रहा जोर जोर ते। वो रितु दीदी ने कह दी होगी किमे। के? वो आयुष ने लेवै थी दीदी, और उन्हें हाथ में तै खोस लिया। फिर या के बात हुई? बात के हुई, बोल्या कोनी खिलाण दूं, तू तो बांझ है, नू है, अपना लिया अनाथ आश्रम में तै। अरे तो उनका ना आया तो उनकी गलती थोड़ी है। हाँ तो गलती कोनी है, कोनी समझती इस बात ने। तब तू के बोली फिर उसने? मैं तो किमे कोनी बोली, मन्ने तो न्यू ए कही थी, दीदी खिला लिया करो थम। या बात तो मन्ने भी किमे कोनी लागती, पर नू करेगी तो उसके दिल पे के बीती होगी, तन्नै बेरा है। थम नू करो, इसका रिश्ता करके इसका ब्याह कर दियो। मन्नै लाग्या ढंग। बात जिब्बे बनेगी। इब इस बात नै तू तेरे ऊपर लेके देख। हाँ, तो मन्नै तो बेरा ही है। उसकी तो मैं समझाऊंगा उन्नै, ठीक है? देख लो, समझ जा तो ना ने अपने रिश्ता कर दियो और भेज दियो इन्नै घर। मैं समझाऊंगा ब्रू नै, मानेगी तो। ठीक है। ठीक। ताई, राम राम। राम राम बेटा, राम राम। और ताई, ठीक सै? ठीक सा। और ताई, ठीक सै तू भी? हाँ। अच्छा, वो ताई भाभी नै देखना है, बड़ी भाभी नै। हाँ। वो छोटली के टाबर हो रहे हैं और उसकै होंदे कोनी, अर ले सै उन्नै गोदी में ठा ले है, बता ठीक बात सै कोई हो? कोई बात नहीं, उसका भी है। ना ताई, थमनै बेरा कोनी, बडली के तो होंदे कोनी, और छोटली के हो है, और ले सै उसकै छोरा नै ठा के बैठ जा गोदी में, टोक लाग जा काल नै बालक के, ठीक है, अच्छी बात तो है कोनी यो। अब मन्नै कितनी बार समझा ली उसनै, नहीं लेणा, नहीं लेणा, और मानै कोनी वो बिल्कुल भी। ए बेटा, बताओ। उसनै भी दे देंगे आराम, दे देगा। ताई दे दे तो या बात ए कोनी होवै रे, मैं मना कोनी करूँ उसनै। दे दे जिब्बे तो, हमनै ताई डर लाग गया, देख, उस छोरा नै गोदी में ठाण, मैं तो ठाण कोनी दूं ताई, देख, सीधी सी बात है। ना, टाबर तो न्यू ले लिया करै, किमे बात कोनी, लिया ए करै टाबर तो। ताई, मैं तो लेण कोनी दूं, देखो, ठीक है? काल नै बालक कै टोक लाग जाए और कोई बात, मैं कोनी लेण दूं, बस सीधी सी बात है। हो, टाबर प्यारे हो, खिलाया करै, ले ल्यो भाई, न्यू कह ल्यो भाई, खिला ल्यो थम भी। ताई, प्यारा लागे है जिद्दे कहूँ मैं, प्यारा लागे जिद्दे कोनी लेण देती मैं उसनै। ठीक है ताई। ना ताई, थम भी किसे काम के कोनी हो, डोड बूढ़ी होके थमनै इस बात का ज्ञान कोनी बिल्कुल भी। बांझ है, बांझ लुगाई तै बालक किस तरह दे दे, थम भी इसी होगी, उसे के मेरे में बोलो थम भी। बांझ तो सै, न्यू सै भगवान की दीन सै, वो किमे बात कोनी, उसकै भी हो जाएगा कदे, दे देगा राम उसकै भी। और ना ताई, मैं तो लेण कोनी दूं, थम बोलो उसी की मेर में, मन्नै बेरा लाग गया इस बात का, थम कोनी लो उसकी मेर। बोलणा तो पड़े, के करै बेचारी सै कोनी, के करां थी बे, बोल्या बिना तो सरत कोनी। थम ना बोलणा ताई इसी के मेर में, ठीक है? चलो छोड़ो, चाय पियोगी ताई? ना, बस हम तो ही आ गए थे, जावां सां। चलते आ गए थे हम तो। चला। ठीक सै ताई। ठीक है, मैं भी चलूँ। रुक बेबे, रुक, मैं तेरे तै एक बात करनी, बैठ आड़ै एक बार। हाँ भाई, बोल। तन्नै उसतै बड़ी भाभी के कही है? कुछ कोनी कही भाई, ऐसा के कह दिया हमने? तेरी भाभी छोटली बतावै थी, लालन के हाथ ना खिलाण दे उसतै। भाई देख, थमने तो एक बात की बना ली रामायण। भाई आप भी मानो इस बात नै, ठीक है? वा है बांझ, काल नै बालक कै लाग सकै टोक, दिक्कत हो जाएगी। अरे तो फिर वा कित जाएगी, तू न्यू बता। तो कित जाओ, हमने इस बात तै के लेणा है? उसके बालक कोनी होंदे तो कोनी होंदे। मेरी भाभी है वा। तो भाभी है, मेरी भी। तेरी भाभी है, फिर? ठीक है, लेकिन उसके बालक कोनी होंदे, काल नै अपने बालक की टोक लाग जाएगी। मैं आपकी भलाई में बोलूं भाई। ये काम अच्छे ना होया करै। भाई, आप तो समझो कम से कम मेरी बात, और तो कोई समझ नहीं रहा, ठीक, आप तो समझो कम से कम। तू बात तो इसी करै है। किसी बात कर दी मैंने? के टाबर नै ना लेवै, टोक लाग जाएगी, ये बात ना होया करै घरां में। भाई देखिए, बात हो मानण की, ठीक है, आप ना मान रहे वो बात अलग है, लेकिन बालक के लाग्या करै टोक, बांझ लुगाई तै बालक कोनी दिया करै जिसके बालक ना हो रहे हों, ठीक है। थमनै बेरा सारा। भाई बेरा है, मैं तो देखो थारी भलाई में मरूं हूँ और थम मेरे तै कहे जाओ सारी हाण, अच्छी बात तो है कोनी ये। तू मेरे तै एक बात बता, काल नै या बात तेरे में बण जा, फिर कित जाएगी? जिब की जिब देखी जाएगी भाई। जिब की जिब देखी की ढाल जाएगी? या सिचुएशन तू तेरे ऊपर लेके देख ना। भाई बण जाएगी ना तो मैं आप देख लूंगी, ठीक है? आप देख लूंगी, बात होई है। अने कलह करण का मतलब घर में। वा छोटली बुलाई, वा भी आवैगी आज। ठीक है भाई, बुला ले। और वा लेण की टाल कर देगी तो क्या हो जाएगा? उसतै मैंने हजार बार समझा दी, ना ले तू बालक नै, ना ले, वो टाल कर देगी। अरे तो वा किमे खुआवै थोड़ी, जहर थोड़ी दे उसतै। दे देगी तो? दे देगी तो दे देगी, दे देगी। वा किमे लागती कोना उसकी। देख भाई, मैं तो लेण कोनी दूं, सीधी सी बात है, ठीक है? मैं मेरे होते सोते मैं कोनी लेण दूं। ठीक सै, मन्नै तेरी भतेरी सुण ली, एक काम कर, तू भीतर जा, जा। ठीक सै भाई। या ले, या किसे की मानै ना। मैं छोटली बुलाणी पड़ेगी मन्नै। वा ए समझा सकै ना, समझावैगी तो, मानैगी तो। म्हारी तो मानै कोनी या। अर भाई तै कह के देखूं एक बार, भाई समझावै तो भाई की मान जाएगी तो। भाई धोरै जाऊं पहला तो। भाई रे। हाँ भाई। यार, तू के करण लाग रही है? या भाई बेरा है कोनी के करै के मानैगी। हैं? वो भाभी मन्नै, मन्नै भी धमकाई थी थोड़ी ही। हैं, फिर वो मानदी तो कोनी, के करां? कही मन्नै भी थी यार इब इसतै। या मानती मेरी भी कोना। फिर के करै? छोरा लेणा कोन तो लेणा कोना, ये बता के करां? हाँ, तो गलत सै ना भाई, बालक सै, अरे नहीं जजा ज्ञान सै कोनी बे, हैं? तो तू बता के कह दी, उसने किसे बुड्ढी के मुंह तै सुण ली, अर वा ये ले गाय दी उसने। ठीक है, उसने इन चीजां का ज्ञान सै कोनी, करां तो करां के भाई? इब जान रास में आगी, वा फेर देख लेगी। जब भाभी ने फेर देख लेगी ना, तो वा फेर कलह्या करेगी। इब तू बता, बीच में मेरी मरागी, तेरी मरागी, इसका किमे बिगड़ै ना। मेरी मान ले, एक काम कर ले, छोटले ने बुला ले। ठीक है भाई। उसकी मान सकै है, उसका कह्या कर सकै है या। ठीक है, तो उसतै बात कर तू। ठीक सै, अर उसतै कह के न, अर उसतै कुहा, ठीक सै, एक आधी बै उसने झटका भी दिखा, ठीक है, अक उसकै या बात समझ में आवै कि वा तो न्यू न्यू चाहवै है, अक ये बालक नहीं ले। ठीक है, क्यों उसने आंख्यां दिखेगा ना, तो वा भी यकीन करेगी अपनी बात पे। ठीक सै, पाछे तो वा न्यू भी सोच लेगी, कदे वा झूठ बोल दी होगी। चलो, मैं यो काम करूंगा। चलिए, बढ़िया, फोन करूंगा। एक काम और कर। के? उन भाई घणे दिन हो गए हैं इब, और मेरे ख्याल तै 18 की तो हो ली। 18 की तो हो ली। ए, 18 कोनी, या हो ली 25 की। ठीक। 25 की होगी यार। और वो छोटले के बाद 2 साल हो गए। तो भाई न्यू करे, या तो रह रही है अपणा लखणा तै, ठीक है, इसने कोनी बिंद ए पसंद कोनी आंदी यार इसने। या बात तो ठीक है भाई। वा मेरी सुणे, वा छोटणी है ना, ऊं भी थोड़ी ही उसतै दबार सी मानने, अर इनकी यारी दोस्ती भी गाढ़ी और उसकी मान भी जाएगी। ठीक सै, छोरा आली भी बात हो जाएंगी और बैठ के ना, और वो भी बात कर लिए तू। ठीक है, ठीक सै ने? मैं तेरी बोड़िया तै फोन करवाऊंगा। हाँ, बतला ले, वो बतला लेगी, ठीक सै जाके। ठीक है। ठीक सै ना? हाँ, ठीक सै, चल तू, मैं कर आऊं काम। भागवान है? अरे उरे सूं रसोई में। तो सुन, मेरी एक बात सुन तू। मन्ने भाई तै कही थी, भाई न्यू बोल्या, या तो अपनी मानने कोना। अच्छा। तू एक काम कर, छोटली धोरै फोन कर ले, उसकी मान सके, मानने की तो या। फिर? फिर के, वा समझा देगी ना, ना तेरी माने, ना मेरी माने, ना उसकी मानेगी। फिर फोन करूं के? फोन करना पड़ा तन्ने। ठीक सै, कर दूंगी मैं फोन तो, बुला लूंगी। उसने बुला, अर वा इन्हें समझा सके है, क्यों मेरी माने कोना। ठीक सै। करूँ मैं फोन, करूँ। ठीक है, फोन कर दिए तू, ठीक है? मेरे तै बता दिए। हेलो। हेलो। एक बार घर ना आ जाओगे के तम आज? के बात होगी भाभी? अरे वे थारी बडणी बाहण है ना, वे समझाणी थी, मानती कोनी। के हो गया? वे थारी बडणी भाभी के बारे में कही जा, किमे किमे ना छोरा ना दे। ठीक सै, चलो मैं देखूं हूँ। हाँ ठीक सै, आ जाइयो तुम आज। ठीक। बेरा ही नहीं कित बड़ रहे, कोई दिखता भी कोनी। कित गई भाभी? आ जाओ दीदी, बैठ जाओ। ठीक सो? हाँ, ठीक सै। तुम ठीक सो के? हाँ, मैं भी ठीक सूं। बालकां ने लेके आए सो? बालक लेके आई हूँ, वा खड़ी, आ जाए उरै ने। आ जा कशिश, आ गई बेटा। ठीक ठाक सै के? पढ़ाई सही चल रही तेरी? ठीक है बेटा, स्याणा बहुत बड़ा हो गया। ए पिंकी, आ जा, दीदी आ गई। बुला ले, आ जाएगी। और ठीक ठाक हो दीदी? हाँ, ठीक सूं, थम बताओ। हम भी ठीक सां। के बात होगी? फोन करया था, थमने करया था? मन्ने करया था। के बात होगी? के बात के, वो रितु कोनी मानती, बार बार ना कह दे इन तै, किमे किमे। वो तो पागल होगी, कई बार समझाई। के करां? नू भी कह दी, इसका रिश्ता कर दियो। करती तो कोनी अगली, छोरे पसंद कोड होगी या। तो देख ली, समझा दी उसने थोड़ी बहुत, समझ जा तो। मानने की जिद ना, सै तो जिद्दी खोरी, बेरा है मन्ने। थम करवा दो किते रिश्ता, थारे धोरै हो तो। या करे है के? कितने रिश्ते बता दिए, या करे है? इसके पसंद आए हैं एकाधे? बड़ो लो के मान जा, रिश्ता करवा दे। 25 साल की तो ये होगी यार, उरै फिर हमने कौन टिकण दे, दुरानी जिठानी ने 1 मिनट कोन जीने। हाँ, इस गोदी में ले लिया था, उससे भी घणकर कदर थी यार। कै दिन वो घर में कलह्या कर राखी, ना हमने खाण दे, ना हमने पीने दे, ना हमने सुख तै रहण दे। म्हारे ऊपर सासू तो सै कोनी, दोनों दुरानी जिठानी आपस में रह लिया तो हमने भी रहण कोन देवे। सै किधर वा इब? बेरा कोनी, उरे जा रही है, उरे ही होगी हांडै मटकती। फैशन का ओड़ कोनी, गिरकाण पे जोर दे रखे। पर हमने ढंग तै रहण कोन दे घर में। ठीक है, इतने मैं चाय बना के ले आऊं, इतने तुम थारे भाई तै मिल ल्यो। कित सै वे, कोई से कोन दिखते। उरे सैं बाहर ने। ठीक सै। मैं जाऊँ हूँ, उनके धोरे जाऊँ मैं। ठीक। आ गई तू? आ गई। तो मिली तेरी भाभी तै? मिल राखी हूँ मैं तो उन तै दोनों तै। के बोली वो? वे तो के कह थी, उस तै कहनी है, कहनी जो। बता दी तेरे तै सारी बात? बता राखी है। तो देख ले, तू बता के करां। करणा के था भाई, मन्ने करणा पड़ेगा किमे। उसे की बाट देखूंगा, कद छीक डिगै घर नै। क्यों, तन्नै बेरा म्हारी तो मानै कोना बाणिया। बेरा मन्नै, मेरी के वा नू ही मान जाएगी। मन्नै बेरा है ना। तू म्हारा किस तरह मनाणी पड़ै है वा। पीछा दे छुटवा इसतै, ठीक सै? मैं कित लेके जाऊं उसनै? अगली किमे पसंद कोनी करती छोरा नै। तो छोरा तेरी तो मानै तो थोड़ी, म्हारी बिल्कुल ना मानती। लेके जाऊं। वो तो जमा जिद्दी हो रही है। इब तू नू बता, वो छोरा है छोटला, उन्नै भाभी ले ले तो के दिक्कत आओगी? किमे दिक्कत आवै है? कोनी आवै ना, लेण भी कोनी दे उन्नै। बता, इस बात के ऊपर 3 दिन हो गए खड़ा होंदी घर में। आण दे उसनै, उससे या ही बात करनी है। या ए गई, कर ले बात। आ जाए, तेरी बाट देखूं थी। बैठ। आगी बेबे? आगी। और सुणा दे, ठीक है? मैं तो ठीक सूं, तू बता के करवा राख्या घर में तन्नै? मन्नै के कर दिया बेबे? तू आ छोरे नै ले, तू क्यों नाटै उसनै? बेबे, तू भी नू ही बोलण लग गई। नू ही किस तरह बोलण लग गई? तू नू बता, अगली के जिद कोनी, भगवान नै कोनी दे राखे बाळक, तो फिर के बात होगी? खिलाण में सबका जी करै है। कम से कम तू तो मेरी साइड बोल ले। तो तेरी साइड जिद बोल दूं, तू जिद बात ढंग की करै। बेबे, वा बांझ है, समझणा चाहिए तन्नै इस बात नै। काल नै तेरे में या बात बण गई तो? देख, जब की जब देखी जाएगी, ठीक है? या बात मन्नै बता दी इसतै, मैं काल तेरे में बण, तू लेके देगा अपणे ऊपर। तेरा तो दिमाग तै बात बेरा नी किस तरह की लिकड़ रही है, पागल होगी तू जमा ए। हाँ ठीक है, मैं पागल हूँ, बस मैं कोनी लेण दूँ छोरा नै, मेरे होते सोते मैं कोनी लेण दूँ। क्यों ना लेण देगी तू? कोनी लेण दूँ मैं। देख बाणा, हम के करां, बता, तू बता। मेरे आगे तो मैं लेण कोन दूँ बेबे, देख। हाँ तो तन्नै मैं लिकाड़ के ले जाऊंगी, तू किस तरह कोन लेण मैं कोन जाऊँ। बटला भी आ गया, इसतै और पूछ लिए। आ गई है तू? ए भाई, बैठ जा। भाई, आजा, बैठ जा। परै नै हो थोड़ी सी। फोन करया था तन्नै इसके धोरै? हाँ, मन्नै बता दी भाई सारी बात। अच्छा। फिर किमे दिमाग में आई बात तेरे? दिमाग में के, मैं इसनै समझाण लाग रही, समझती तो कोनी, बोली मैं रहूंगी तो हाथ कोन लगाण दूं छोरे कै। या तो हो रही है पागल, ठीक सै? जमा ए हो रही है तो पागल, इसका तो समझ में और इसका समझ में आ जा ना तो इन्नै समझा दे, ठीक सै? घणे दिन हो गए इसनै। देख बेबे, नू ना करया कर, समझणी भी चाहिए तन्नै किसे की, ठीक सै? अर वो ताई अर आ रही थी काल, ठीक है, अर उन तो ताई अर तै भी यही बात करी है इसनै। आए। म्हारी जात तार राखी बाणी नै। या कोन समझै? समझ में तो आ जाएगी, इसकै धोरै लागते कोनी, ठीक सै? हम ही शर्मा शर्मी डट जां, मखा भाण सै छोटी, मैं क्यों मारी, ठीक है? इसमें मारण की के बात होगी भाई? मारण की क्यों कोन बात है? कह दिया मन्नै। क्यों, वा बात कोनी? चलो। मारण की बात कोनी। किमे बात कोनी, रहण, समझ जाएगी। मारण वाली किमे बात कोनी। समझा कर बात नै, ठीक सै? बड़ी हो रही समझ रही हूँ मैं तो, देख, ठीक है। तेरे गेली ले जा, उड़ै राख ले, ठीक सै? हम आ लिए तंग भाण इसतै, म्हारा पांडा छुटवा दे। चाल, तू मेरे गैल चाल। समझ में कोनी। मैं कोन जाऊं किते भी। क्यों ना जाएगी तू? मैं कोन जाऊं। तो तेरा ब्याह होगा तो फिर उरै रहेगी तू, ठीक सै? मैं कोनी करवांदी ब्याह। करना पड़ेगा। तो मेरे गैल चाल तो फिर कर। ये दो काम होंगे, ठीक सै? ठीक सै बेबे, चाल भीतर, अर मैं आऊँ थोड़ी सी इनतै बतला के, ठीक सै? ठीक। कट कर दो। बस कट कर दो। हाँ भाई, यो काम तो ठीक हो गया। के? बेबे गेल्या चल जाएगी वा, ठीक सै? मानने जब्बे ना। मेरी भाई, उसनै तो मैं मना लूंगी, उसनै तो मैं ले जाऊंगी, उसनै तो। ठीक है, या आप मना लेगी। देखांगे। समझ्या? अर तू नू कर, हाँ। उननै बोल ल्या, ठीक सै, मलका नै। भाभी अर नै बोल ल्या। हाँ, बतला लेंगे थोड़ी बात। उसनै फिर मैं मेरे गैल ले जाऊंगी फिर। अरे ना। बेबे ले जाइए, म्हारा पांडा छुड़वा दिए। सुन, छोरा छोरा देख लेंगे, तू भी देख लिए, ठीक सै, और हम भी देख लेंगे। इसनै बड़ो चपलो कर, इसका ब्याह उठै कर दूंगी। हाँ, उठै कर देगी, म्हारे धोरै फोन कर दिए, ठीक सै, हैं? अच्छा, टाइम मिल गया ना मन्नै, हम आ जावांगे यार, नहीं दे दिए। इसका रो काटूंगी, या कम कोनी है, बहुत सी है। किमे बात कोनी, साहब तै बतला के नै, अर कर दो थम। करूंगी मैं इसका। के करां, ये बता, छोरे नै भी कोन लेण दे, बता, कोए बस की बात सै? पागल हो लिए, बता, ये बालकां के ऊपर नू थोड़ी करया करै। और? भाभी नै बुलाण का दिखावे, आ जा तो कोई सी। हाँ। आगी भाभी भी आगी। हाँ। ले भाई, बुला ले आया। आइए, आजा। आइए बाबू। मानना क्यों ना की? भाभी, उसनै तो मैं मना लूंगी, उसनै मैं मेरे गैल ले जाऊंगी, वो मेरा काम है। हाँ, ये और मन्ने मैं मखा उड़ा अपने आदमी भी देख के आवांगे। सुथरा छोरा। ठीक सै। हाँ, तो या नहीं बसेगी। रहेगी, उरे रहेगी तो। बता, के मतलब बता, एक बहू का, हैं? और न कोनी लेन दे रहो। भाई, म्हारी तरफ तो छोरा थारा ही है, अलग ना समझी छोरे ने, हम किमे कहंदे नहीं हां। हाँ, तो उसका किमे बात कोनी, ल्यो, थारा है, ल्यो, ल्यो, ल्यो। बालक बुद्धि। या तो तन्ने किमे कोन कहंदी। नहीं, या कोन नाटक कर दे। बस तो फिर। बालक बुद्धि सही बात उसमें, ठीक है, वो बालक काले काम करे सै। भाई, वो दिमाग में कोनी आंदी। उसने प्यार तै समझाओ ना, वा जित समझा है। ठीक सै, समझा दी थमने, थम ले जाओ उसने। तेरी ओड़ हमने प्यार तै समझाई कोनी वा, सर पाओ मारे। तन्ने समझा दिया हमने, तेरी मानेगी वा। ठीक सै भाई, फिर मन्ने किमे करना पड़ेगा, लेके जाऊंगी और क्या। अर ने दाऊ प्यार तै समझा बुझा के दाऊ राखिए, ठीक सै। वो तो मन्ने बेरा है इसका। अर दाऊ ध्यान राखिए, कदे और किमे उड़ा जाके खुद पेड़ा खड़ा ना, नू थोड़ी न ठीक है? हाँ, ध्यान राखना पड़ेगा दाऊ। आड़ा आला तो देखे लिया होगा। और तो जान दी है, और इसके रिश्ते की बात चला दूंगी। हाँ, और म्हारे धोरै फोन बता दी, फोन कर दी म्हारे धोरै, ठीक है? हाँ, टाइम होगा ना, ठाला होगा तो एक जणा, दो जणे हम आ जावांगे, और नहीं तो हम कर दवा दी साहब ने। ठीक है। ठीक सै। एक तो मेरी बात सुन, इन्हें है ना, नू तो जाने की, तू इन्हें बड़ो चोपड़ो को ले जा। ना, भीतर जा करूंगी मैं उसतै बात, नू कोन जावा। हाँ, तो एक काम कर, कपड़े कपड़े तू भीतर जाके बात कर इससे। ठीक सै ना? ठीक, आ जाओ। ठीक सै। ठीक सै। आजा भाभी। हाँ। मैं तेरी गेले चाल पड़ी ना, घर ने उजाड़ देंगे पीछे ते। अच्छा, ये घर ने उजाड़ेंगे? तन्ने बसा रखा था घर, है? तू ही थी अब तक, तू ही सब तै बड़ी है ना। अगन हो ले, कपड़े घाल ले, चल मेरे गैल।